जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर एक और नया व्लॉग में। तो आप मन सब कैसे हो? आप मन बने बने हो ना? मैं तो एकदम मस्त हूँ। तो संगवारी हो, देखो बिहना के बेरा हो गए हवय, अउ का का चलत हे हमर घर में आज। अब मैं बैठे हूँ, मैं कुछ नहीं करत हूँ। साफ सफाई चलत हे। साफ सफाई चलत हे, पूरा घर अभी हमन के अस्त व्यस्त हे। दीदी मन हमन के रूम ले एती एती करत हे, रूम ला नहीं, रूम के सामान मन ला करत हे। ये देखो, देखत हे दे, ए मन मोर शादी के गिफ्ट हे संगवारी हो, ए दे। कुछ कुछ अनबॉक्सिंग नहीं है अभी भी, और कुछ कुछ ला हमन अनबॉक्सिंग कर डाले हन गिफ्ट के, है ना? ये देखो, गिलास दिए हे, ये भी रिहिस हवय, का बोलथे, जग रिहिस हवय, एला मैं निकाल रहे हैं जो कि टूट गए। तो ये सब गिफ्ट मन मोला मिले रिहिस हवय। ये भालू गिर गए, सब ला धोए बर पड़ही। और देखो ये दे, एहू मन सब मोरे रूम के सब सामान है संगवारी हो। देखत हे दे, रूम ह छोटे दिखथे जरूर, पर सामान कतना ज्यादा भराए रिहिस मोर रूम में। देखत हो ये दे, सूटकेस वगैरह, झोला झंडा, दुनिया भर, ये सब भी रिहिसे, ये भी रिहिसे। अब देखो, तो वैसे है अभी दिवाली दशहरा के साफ सफाई। और संगवारी हो, आज दशहरा है, तो आज सबको झन ला हैप्पी दशहरा। कौन कौन रावण देखे जात हा, कमेंट करके बताहा। हमर गांव में तो नहीं होते, पास वाले गांव में होही, 28 तारीख के होही दशहरा, है ना? तो हम तो जान नहीं, बाकी देखो आगे का होवत हे तेला घर में, है ना? बने रहो व्लॉग में कंटिन्यू। संगवारी हो, सुबह से शाम हो गए। देखो, ओती अंधेला अंधेला, अंधेला अंधेला दिखत होही, है ना? और अभी तक ले हमन के घर के काम बुता कंप्लीट होए नहीं है। मैं तो दोपहर के खाना खा के सो गए रहे हूँ, पर दीदी मन सुबह से लेके अभी तक भिड़े हवय काम में, नॉन स्टॉप उनके भी काम चलत है। और अभी मैं ये प्याज काटत हूँ, कैसे कि आज चिकन बनात हूँ। इधर पोछा लगा है, नहीं आना। और अभी ये दे भांची लगात हे पोछा, मैं एती ला लगाए हूँ रूम मन ला, किचन ला। अब भांची वो साइड से लगात हे और एती वो साइड लगत हे अभी। और पोछा मतलब साफ नहीं होत हे अभी। और देखो ये दे रात हो गई है भाई, अंधेला हो गई है। तो आज हमन के दशहरा के दिन है, तो इस जल्दी से आज साफ सफाई में हमन ऐसे दशहरा मनात हन ए बारी, साफ सफाई करके। कौन कौन दशहरा देखे गे हा, रावण देखे गे हा? देखो पूरा अभी ये दे सामान मन कैसे बगरे पड़े हवय, बिखरे हवय। देखो 7 बजने वाला है, 17 मिनट कम है। तो सब तीर के तो सफाई हो गए रूम मन के, पर मोर अलमारी के सफाई नहीं होए संगवारी हो। तो अभी मैं करत हूँ अपन अलमारी के सफाई। देखो, ये मोर शादी के ज्वेलरी है जो मैं शादी में पहने रही, और एती मैं अपन पूरा चूड़ी कंगन सब ला निकाले हूँ। देखो, डिब्बा सिब्बा में सब भराए हवय, बहुत पुराना पुराना चूड़ी मन भी रखाए हवय। मैं साफ सफाई मैं करेच नहीं रहे बहुत दिन से, तो सोचे कि आज कर लिया जाए। एती कपड़ा मन पूरा बिखरे पड़े हे। देखो, दीदी हेल्प करत हे मोर फोल्ड करे में, और ये सब चीज अब भी मोला साफ सफाई करना हवय मन ला। अउ संगवारी हो, ये वाला क्लिप हर मोर मायके के, ये मोर भाई मन रावण बनात हे। देखो, मिल के सोचे हूँ कि मैं आप मन ला बता दूँ, दिखा दूँ। हाँ, तो देखो, ये मन कैसे दे रावण बनात हे। और ये दादी के बेडशीट हे, एला ये मन एकर पेट बनात हे, माने कि पेट में अउ पेट म कपड़ा डालत हे। अउ एकर सिर बन गे। अउ ये हरे एकर फाइनल लुक। तो संगवारी हो, बिहना के बेरा हो गे हवय। अउ देखो, आज हमर इहाँ फूटे हे पुटू, पैरा पुटू, कतना सारा। देखो, ये तो दीदी निकालत हे। देखो संगवारी हो, एक ही जगह फूटे हे सब मन, है ना? छह सात ठो हवे यहाँ पे। आज ही मतलब ऐसे फूटिस हवय बहुत सारा, नहीं तो फिर पहले तो एक ठो दो ठो ऐसे ही फूटय, अउ आज ही देखो अतना सारा फूटे हवय। उस जगह छोड़ दो ना। बिहार वाला। ये तो ज्यादा है ना। ये देखो कतना बड़े बड़े छाता हवय। दिखाओ ना, यहाँ पे आके दिखाओ। तो संगवारी हो, देखो भांची गे रिहिस हे दशहरा देखे अउ लाने हे दे अपन ले गुड़िया लिए हे। हाँ, चला के दिखाओ। ये देखो। और बलून, बलून लिए है। ए महीने डाल दे, अच्छा ये। और एती हे बर्गर लाने हे हमन के लिए भी। और ऐसे सलोनी है और रसगुल्ला भी लाए हे, पापा भी लाए हे रसगुल्ला संगवारी हो। देखो, अचित दे गिस हे, अचित दे आगे मन।